नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी आम की बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी, जौन आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। चल लीजिए फ्रेंड्स, आज की मज़ेदार रेसिपी देखल जा। सबसे पहले बगीचा में चलल जा। तो देख सकेनी जा बगीचा में आ चुकल बानी और एजा हमनी के एकदम ताज़ा कच्चा आम तोड़ल जाई। तो एजा हम आम तोड़ लेतनी। तो चली जा पहले आम तोड़ लिहल जा। तो एजा हम आम तोड़ लेल बनी, देख सकेनी जा 10 से 12 गो हम एजा आम तोड़ लेले बनी। और सबसे पहले का कइल जी कि चाकू की मदद से एके छील लिहल जी। एकर जौन छिलका बा उतार लिहल जाई। तो ई तरीका से सारा आम के छिलका हमनी के उतार लिहल जी फ्रेंड्स। तो आप लोग छीलनी से भी छील सकेनी जा। तो जब देख सकेनी जा सारा आम के मैं ई तरीका से छील के रख लेले बनी। ई देखिए यही तरीका से छीले के बाटे। अब का कइल जी कि एके चाकू की मदद से बढ़िया से के छोटा छोटा टुकड़ा में काट लिया जी। तो सारा आम के हमने के तरीके से गुद्दा काट के निकाल लिया जी फ्रेंड्स। तो चली जा चाकू की मदद से काट लिहल जा। तो ये देखी कैसे हम काटत तनी, तरीके से चाकू से बढ़िया से काट लेब जा और काट के निकाल लेब जा। और गुठली के आप लोग साइड में कर लेब जा, मतलब कि गुठली निकाल के फेंक देवे के बाटे। तो ई एमे गुठली बंधा गइल बा, ए वजह से हमेशा हम का करतनी कि गुद्दा निकाल लेतनी। अगर आप लोग के यहाँ गुठली ना बनाइल होखे तो एके आप लोग छिलका निकाल के छोटा छोटा टुकड़ा में काट लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से हम गुठली निकाल के साफ़ कर लेले बनी। यही तरीके से सारा आम के हमनी के छोटा छोटा टुकड़ा में काट लियल जी। तो सारा आम के जो हम काट लेले बनी आप लोग देख सकेनी जा और एगो बर्तन में निकाल लेले बनी। अब एजा का कइल जी कि हमनी के कढ़ाई लिहल जी और कढ़ाई में डाल दिहल जी काटल आम। तो सारा आम के कढ़ाई में डाल दिहल जी। तो एजा हम सारा आम के कढ़ाई में डाल देले बनी, आप लोग देख सकेनी जा। अब एजा डाल दिहल जी पानी। तो एजा हम 1.5 गिलास के करीब पानी डाल देले बनी, देख सकेनी जा आप लोग। थोड़ा सा नमक डाल दिहल जा। अब का कइल जी कि तेज़ आँच पे बढ़िया से एकरा के पाके दिहल जाई और तब तक पकावल जी जब तक एकदम आम अच्छा तरीके से गल जाए। तो एजा देख सकेनी जा आम में बढ़िया से उबाल आ चुकल बा और बढ़िया से आम हमनी के गल गइल बा। ये देखी जा थोड़ा बहुत चला दिहल जा और अच्छा तरीका से के पका लिहल जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से हमें के पका लेल बनी और बढ़िया से आम अच्छा तरीका से अंदर तक पक गइल बा। ये देखी जा थोड़ा सा भी कच्चा नइखे और अच्छा तरीका से घुल गइल बा। यही तरीका के हमनी के आम के पका लेवे के बा। अब जब ई ठंडा हो जाई तो मिक्सी जार में निकाल लिहल जी और बढ़िया से एकरा के ग्राइंड कर लिहल जाई। तो देख सकेनी जब बढ़िया से के ग्राइंड कर लेले बनी। अब चाय छन्नी लिहल जी और चाय छन्नी की मदद से एकरा के छान लिहल जी, काहे कि जौने में छोटा छोटा टुकड़ा होखी उ निकल जाई और प्योर हमनी के एकदम से सॉफ्ट आम के जूस निकल जाई। देख सकेनी जा आप लोग। तब बढ़िया से के छान लेब जी छन्नी की मदद से, हल्का हल्का दबा के। थोड़ा सा मोटा साइज़ की अगर छन्नी होके तो इसे भी छान सकेनी जा। ये चाय छानने वाली छन्नी हटे, थोड़ा सा दिक्कत होता, फिर भी छान लेतनी जा हमनी के ऐसे। तो अगर आप लोग के पास चाय छन्नी होके स्टील वाली तो उसे बढ़िया से छानने में दिक्कत ना हुई और आप लोग छान सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, सारा हम आम के जूस के यही तरीके से छान लेतनी। आप लोग कपड़ा पे भी रख के छान सकेनी जा। थोड़ा सा के पतला कर देव जा आम के जूस के, थोड़ा सा पानी डाल देव जा, ये बढ़िया से पतला हो जाए और बढ़िया से ही छना जाए। तो देख सकेनी जा सारा हम बढ़िया से गुद्दा के छान लेतनी। ये देखिए थोड़ा बहुत गुद्दा निकल गइल बाटे, जौन की बढ़िया से पिसा ना पावेला। एकरा के का कइल जी कि वापस हमनी के मिक्सी जार में डाल के बढ़िया से चला दिहल जी और चला के पतला कर लिहल जी और बढ़िया से छान लिहल जी। तो देख सकेनी जा छन्नी की मदद से हम बढ़िया से छान लेले बनी। यही तरीके से सारा आम के जूस के हमनी के छान के रख लिहल जी। अब चलल जा गैस की तरफ। तेजा हम कढ़ाई चढ़ा देले बनी और बढ़िया से कढ़ाई गरम हो चुकल बा। अब सारा जूस के हमनी के कढ़ाई में डाल दिहल जी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, सारा जूस के हम कढ़ाई में डाल देले बनी। अब एजा का कइल जी कि हमनी के डाल दिहल जी चीनी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, एजा हम चीनी डाल देले बनी। तो कुछ ज़्यादा ही मात्रा में हम चीनी डालतनी, काहे कि हमनी के कच्चा आम के बनावत तनी जा। अगर आप लोग पका आम के बनावत होखब जा तो थोड़ा कम मात्रा में भी चीनी डाल सकेनी जा। अब एजा डाल दिहल जी हमनी के भुनल जीरा, जौन की जीरा पाउडर हम पहले से बना के रखले रहनी है। एजा डाल दिहल जी और थोड़ा सा डाल दिहल जी हमनी के एजा मिर्च डाल दिहल जी और थोड़ा सा डाल दिहल जी चाट मसाला और थोड़ा सा एजा हमनी के काली मिर्च पाउडर भी डाल सकेनी जा और हल्का फुल्का मिर्च भी डाल सकेनी जा, हल्का सा मिर्च पाउडर डाल सकेनी जा और थोड़ा सा सादा नमक और काला नमक डाल दिहल जी। अब बढ़िया से के चला लिहल जी। आप लोग सिर्फ चीनी और आम से भी बना सकेनी जा। अगर बच्चन खातिर बनावत होखब जा तो मिर्च ना डालब जा और चटपटा अगर खाए खातिर बनावत हन जा तो थोड़ा सा मिर्च डाल सकेनी जा। अब बढ़िया से के चला के पकावे के बा और तब तक पकावे के बा जब तक कि जूस आधा से एकदम कम ना रह जाए। अब का कइल जी कि बढ़िया से के तेज़ आँच पे अच्छा तरीके से पका लिहल जी। बीच बीच में एके चलावत रहल जी यही तरीका से। तो ये देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से पाकत आटे और 10-15 मिनट हमने के यही तरीका से एके पकावल जी। और ये थोड़ा सा मतलब कि उबाल आवे लागेला, ये वजह से थोड़ा सा धीमा आँच कर देव जा और धीमा आँच पे बढ़िया से के पकाएब जा।
और लगातार एके चलावत हुए पकावे के बटे, काहे कि चिपके लागेला ई कढ़ाई में। तो ये वजह से बीच बीच में एके चलावत रहब जा और बढ़िया से कढ़ाई के साफ कर लेब जा। हल्का फुल्का थोड़ा सा छटके लागी तो आप लोग एकरे के ढक के भी सकेनी जा और धीमा आँच कर देब जा तो बढ़िया से पाक जाए। तो ये देखिए पहले से ज़्यादा हमने के पेस्ट गाढ़ा हो गई बा फ्रेंड्स। तो आप लोग देख सकेनी जा हमने के पूरा तरीका से पेस्ट बन के तैयार हो चुकल बा। ये देखिए जा अब ये हमने का कल जी के गैस के बंद कर दिहल जाई। तो ये हम गैस के बंद कर देतनी। अब एके ठंडा होके दिहल जा। एजा एगो थाली लिहल जी और थाली में थोड़ा सा तेल लगा लिहल जी और चारों तरफ एके बढ़िया से फैला दिहल जी। और ये अच्छा तरीके से पेस्ट हमने के ठंडा हो चुकल बाटे, देख सकेनी जा आप लोग। तब थाली में के निकाल लिहल जी। तो चलिए जा थाली में के निकाल लिहल जा फ्रेंड्स। आप लोग एक पॉलीथीन के मतलब पॉलीथीन पे भी एके फैला सकेनी जा, सूती के कपड़ा पे भी एके फैला सकेनी जा और थाली में भी एके रख सकेनी जा। तो हम एगो प्लेट में ले बनी, बड़ा साइज के प्लेट पर आप लोग देख सकेनी जा और चारों तरफ से के फैला दिहल जी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से के फैला दिले बनी। अब एकरा के धूप में हमने के सूखे दिहल जी। कम से कम 5 से 10 घंटा एके लाग जाए सूखे में। देख सकेनी जा आप लोग अच्छा तरीके से सूख गई बाटे। 2 दिन में ये अच्छा तरीके से सूख जाई और हमने के जा आम के पापड़ बन के तैयार हो जाई। अब चाकू की मदद से के कटिंग कर लिहल जी। तो गांव देहात में के आमावट भी बोलल जाला और एकरा के आम के पापड़ भी बोलल जा सकेला। तो देख सकेनी जा चाकू की मदद से कि हम कटिंग कर लेले बनी। इस तरीके से आप लोग काट लेब जा अपना हिसाब से। तभी देख सकेनी जा उतना बढ़िया नहीं सूखल, एकरा के एक दिन और लग जाई सूखे में, तब हमने के आम के पापड़ पूरा तरीका से बन के तैयार हो जी। तो अगर आज की रेसिपी आप लोग को पसंद आई हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय।